का कनेक्शन? त जे माता मन के पेट ह ढुढुक ले रही ना, अइसे गर्भवती, तेमे टूरा पैदा आथे किहिस। हाँ, अउ लड़की, जे माता मन के कमर जादा चाकर हो जही, हाँ, वो माता मन के लड़की पैदा आथे। ये सब अनुभव बात। अब हमर गांव के भाई, अब वो अलग जिला हे जी, अब एती कइसे होही तेला हमन का जानत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अनुभव बात, पहिली सुनिन मन उसने अनुभव करे। कइसे? त गर्भ बढ़े लग गे, अउ गर्भ बढ़त रहे ना, सुंदरता बढ़े ददा, 5 महीना गर्भ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदरता, हाँ, चमचम चमचम रूप बरत हे, मेकअप करे कोई जरूरत नहीं। हाँ? आजकल कहाँ पाबे, मेकअप करके शरीर ले बिगाड़ डारत। वहाँ डोकरी मन मेकअप करथे, मरे के लइक हो गे ते म। शहर में, हमर गंवई गांव नहीं, शहर में, ते अभी जान महासमुंद में हम मोट के रेंगत होही। खाना खा लिए, कतनी खाई दुखई, आधा रात हो गे ते। कइसे? वो डोकरी मन मरे के लइक हो गे ते मन मेकअप करथे। यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे। हम देखेन तेला कहाथन भाई, यहाँ भांवर ल ई फबही ते गा, चाहे छोकरी हो छोकरा, अउ ओला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही वो। त चंचल ले मुड़ देथे एला। अब मुड़ दिस ते मुड़ दिस, वहाँ ये बरो वइसे धनुष बनाथे। अला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हद्दे म लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन ओ निकालथे। ओला लगा के चले जा, उसने ल देखथों त कहि देथों, "घुदेव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नी कहा गा, वो मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाथे का ना मेकअप। कोनो झझक गे ते मेकअप हे वो? कइसे? जोरदार फबे बहिनी, दूसरा देख के मन भा जाय, दूसरा के मन ह खुश हो जाय, जोरदार फबे हे या, अइसे कही ते मेकअप हे, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, गुलाबी ल पोत दिही त लहू चुहके सही नी दिखही वो। तब फब जाथे का नाम मेकअप। त गा, ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम, ये पापी चोला ला। भजो ना वो, अभी आए हो ते मान कहा, अभी आना हो, चुपे बइठना ही हे। सब ला ताली बजाना हे जोरदार। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। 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 सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम। ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम। ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम। ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम। ये पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या अति सुंदरी दिखत हे, अउ फूल टोरे बर वाटिका म चले जात हे ददा। शीतल मन सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत रहे, नान नान चिड़िया मन। हाँ, सब जीव भगवान के नाम गाथे, अउ बिना नाम गाए कोई जीव के उद्धार नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नान नान चिरई, लिटिया, फुलचुकी, गोड़रिया, वो जब ले वो डेमो कराना हे, सब जीव के हत्या हो गे गा। हव, हमर स्वार्थ के लिए हमन उपयोग करेन, लेकिन पानी में डालत हन, खेत में डालत हन, सब जीव मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? पहिली राना बाज देखन, अब दिखथे, खोजना मुश्किल हो गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रंग रंग के चिरई, लिटिया, फुलचुक्की, हाँ, बर में, पीपर मन में सब आए पिकरी खाए बर। अब तो देखना मुश्किल हे, अतका सुंदर सुंदर, ते कलर करे नहीं सकत, इसने कलर। चिरई मन, गोड़रिया, हे नी, बाम्हन चिरई, वो घरो घर, वो इच्छा मन में सब रहे रहा। अइसे फुदरे कुधरम नहीं, अब पानी गिरही रे कहाय। वो चिरईच नहीं हे, काला फुदरही। कइसे? अब फुदरही नहीं, पानी कहाँ गिरही? पहिली प्रमाण रहिस ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। चिरई मन कलोर करत रहय, सिंदल सुन, हे नी, शीतल मन सुगंध हवा चलत हे, कोरिया फूल फूले हे तोमा, हे नी, अउ जंगल में जाबे अब्बड़ महकथे जी, हाँ, सेंट ह फेल हे, क्या चल रहा है, फाग चल रहा है, तोर बबल फाग चल, उहाँ ते जंगल में जाके देख, अइसे अइसे फूल महकथे, हे नी, हाँ। सेंट सूंघबे नहीं त जंगलेच में रहे रहतेंव केहे सही लागथे, अतक सुंदर। तब तो कई झन मन, हाँ, भ्रमण करे ल जाथे, पहिली पिकनिक जाय तेकर कारण का हे? वो महकत रथे रे, ऊंहचे खाबोन चलो कहे, हे नहीं? आजकल तो बड़ा गड़बड़, पिकनिक के मतलबे समझ गड़बड़ कर दीन आदमी मन। किसे? आजकल पिकनिक जात हन किस नहीं समझ जा, वो बने बने नहीं खाय, हे नहीं? वो नरक भोगे बर जात हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े तीर्थ स्थल खराब कर देथे भाई। हव, ते जतमई में जा ना, ओतका बड़ तीर्थ स्थान हे, अउ ओतका बड़ महात्मा मन सब, हमर गुरुजी, हमन उहाँ पथरा चीपा में इसने सुते हन वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पेटी ढोलक ला इसने धर के, रोड ह नी बने रहिस जतमई में। हमर गुरुजी ओला जागरण करे, परेवा वाला भगत ह जंवारा बोइस। कइसे? हमर सिरकट्टी वाला गुरुजी उहाँ यज्ञ करिस अउ दीवान जी पवन दीवान रहाय, ते ह भागवत पढ़िस। कते करा? वो बड़े जान बजरंग बली बने हे जतमई में, ती करा। चटर्रा में कहाँ पंडाल फंडाल। इसने बइठ के भागवत बोले हे। वो तीनों महात्मा कर्म करके वो जतमई माता ल जगा दीन, त आजकल ओला पिकनिक के जगह बना दीन। उहाँ जाबे नहीं त डिस्पोजल अउ जूठा पतरी ल पाबे, अउ कहीं नहीं पाते। हव, उधार जाथो ना, पांटा क्षेत्र में बोलहूं नी, त जे जे समिति में जुड़े हे, ते मन टुंग टुंग उठथे अउ रेंगथे, हाँ, जा, गलत तो थोरे बोलत हन, सही बोलत हन तो कहा। पइसा कमाए बर ते देवी देवता के स्थान ला बर्बाद करत हस, का मतलब हे? वो 10 रुपया चढ़ा दी तहन, "जतमई माता की जय होय," कहा तो उधार कहीं करे हो। अइसने कोनो ट्रस्ट बनथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसा नहीं। हाँ, जगत में कई जगह देख डारे हों, नरसिंहनाथ में, उहाँ दर्शन करे ल जात हन हमन नरसिंहनाथ, रामायण में लिख दे हे, हे नी? राम नाम नर केसरी, कनक कसिपु कलिकाल। नरसिंह के उपाधि दे हे राम नाम ला, अउ नरसिंहनाथ में जाबे त या बबा टप टप में काय काय रांधत रथे। अब तुमन जान डारो, इहाँ नाव थोरे धरत रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, तीर्थ स्थान में जात हो त विचार सात्विक रहाय, वो देवी देवता के दर्शन कर, तब आशीर्वाद प्राप्त होही भाई। तीर्थ स्थान जात हस, दुर्घटना होथे तेकर कारण का हे? हमन खुदे करम ल बिगाड़ डारे हन, त हमन नहीं मरबो त कोन मरही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में, हाँ, NGC 11 रुपया क्रिकेट टीम सोनापुरी से, सोनपुर का? हाँ, सोनापुटी से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, भगवान एमन ल क्रिकेट में जिताचेच रहाय। के झन के पार्टी रथे? 11 झन के रथे का? त एक झन के अउ कहाँ हे? ये तो दद्दाम 100 गा। अब 10-10 रुपया दे हा, त एक झन के अउ नानहूं कहाथों जी। अब बरोबर भाई, अब कहीं टीम में जीतबे त ओला बरोबर तो बांटबे का? त इहाँ चढ़ाए बर 11 झन के टीम हे, त अब एक एक घाव नहीं देन कहात गा, धीरे धीरे देही जी बिचारा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भगवान के चरण कमल में सोनापुटी वाला क्रिकेट टीम, हाँ, NGC, हाँ, क्रिकेट क्लब वाला भैया मन 100 रुपये द्रव्य दान दे हे। अब बोहनी होत हे वो, अउ वही धीरे धीरे आही गा, हे नी? तब जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। हो जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या फूल टोरत हे, चिरई मन कलोर करत रहय, नान नान चिरई, त गा, छोटे चिरई मन, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण कहत रथे। हमन नी समझन, ते मन चाँव चिंव करत, चाँव चिंव नी करे, भगवान के नाम गाथे, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण। एक ठन तीन टाइम चिल्लाथे, संझा, बिहनिया, मंझनिया, श्याम, श्याम, अइसे कथे। ते जंगल में जा ना, सुन लेबे। संझाती, कइसे? एक ठन वहाँ बादर में चटक गे के सही रथे। अई कन्हैया हे वो, सी। अई कन्हैया हे वो, सी। अइसे कथे वो। जे नी जानही ते बादर में चटक गे बहिनी कही वो। वो चिरई हे, वो उतान सुतथे अइसे गोड़ ल टांग के। रामायण में वर्णन हे, रावण के घमंड के बारे में उपमा दे हे कोन ह? तुलसीदास। वो लमगोड़ी चिरई कथे ओला, ओकर गोड़ ह बड़े बड़े रथे, अउ अइसे उल्टा सुतथे वो, अइसे गोड़ ला टांग के। सब चिरई मन पूछिन, "ते कइसे अइसे टांग के सुतथस भइया गोड़ ला? हमन तो अइसे टांगथन, ते उलंड जथन," कही। वो चिरई कहे लगे, "तुमन नइ जानो दोकहा हो, अतका बड़ बादर ऊपर में टंगा हे, अउ बादर गिरही चपका के मर जाबो, तेकर ले मैं गोड़ ला टांग दे, इमे अरहज ही," कही। चिरई के रोके सरग ह रुकही हो, कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अइसे चिरई हे इहाँ दुनिया में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर चिरई मन कलोर करत, शीतल मन सुगंध, अउ फूल टोरे बर माता मंदोदरी गे हे। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। कन्या फूल टोरे ला आय, फूल, सुंदर सुंदर फूल ल टोरत हे, अउ गुनगुनात रहय, अपने अपन रबे नहीं त, हव, अपन अपन गुनगुनात रथे कन्या मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गाना बड़ सुंदर, हवा चलत रहय, शीतल मंगन सुगंध, मंदोदरी गात हे, ए हवा, अइसे कहि के, हाँ। पहिली गाना, अब के गाना म अब्बड़ अंतर हे जी। पहिली के भजन कीर्तन चले, हाँ, प्रकृति के हिसाब से हमर रहन। त गा, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा, हो रहेगा मिलन हो हमारा तुम्हारा, रहेगा मिलन हो हमारा तुम्हारा। अइसे चले पहिली गाना। अब के गाना हे, ते बोले सकस ना सुने सका। भगा के ले जा उड़ा, ये गाना हे। हाँ, तोर घर ला बर्बाद करे बर तुले हो। हाँ, अइसने गाना बनाए हो, बनइया ल मैं खोजत हूँ दोकहा ल। तमाशा करत हस, काकरो बहू बेटी ल बिगाड़बे दोकहा, गाना बनाए हो ते। उसने चलत हे गा, भगा के ले जा उड़ा, अइसा। वो स्वयं वो गात हे, तब भगइया का हे? कइसे? एक ठन अउ गाना चलत हे अभी हमर छत्तीसगढ़ी में, फूलमती तोल कइसे लागत हे, ठंडा म जाड़ लागत दोकहा, कइसे लागत? साल ओढ़े हे, स्वेटर पहिरे हे, त अतका तोला जनरल नॉलेज नइ हे, ठंडा के दिन हे, ठंडा लागत होही कहिके। तोला अउ पूछथे, फूलमती तोल, दू चार ओला भका भक दे ओला, तमाशा करत हस। ठंडा के दिन हे कहिके हमन जल्दी बइठे हन, बिना खाए काबर? ठंडा के दिन हे महाराज, जल्दी निपटा देबो। अउ सब आ जाथे, सगा मन ल जाए लागथे, अब भोजन ओजन मत पाव, नाश्ता ल खाओ, सोझ बाय बइठो किहिस गा। ठंडा के दिन हे कहिके सब जानत हन तब तो बइठे हन का, हे नी? हाँ, मांग के जाड़, हाँ, कांपे हाड़ कथे। काली ल अब्बड़ ठंडा उपड़ गे जादा, तेकरे सेती जल्दी बइठ गेन, त जानत हन तब बइठे हन का। त अउ गाना गात हे, फूलमती तोल कइसे ठंडा लागत दोकहा, तमाशा करत हे। एक ठन अउ गाना चलत, घड़ी के कांटा हा टिक टिक, भक ले दे ओला। घड़ी कइसे बाजथे, ततका दिन ले तोला ज्ञान नइ हे, तोर जनम अकारथ जाय। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे नी जानत हे तेला पूछतिस त कोनो बतातिन गा। ओला त लइका लइका जानत हे, टिक टिक बाजथे तेला। ये सब तमाशा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या फूल टोरत हे मंदोदरी माता, ओतकी जुवार। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया, रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को, अरे मोहित हो आया, मोहित हो आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को, मोहित हो आया, मोहित हो आया। जो बोएगा वही पाएगा। जैसी करनी वैसी भरनी, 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 जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण पुष्पक यान में आथे। कौशल्या जय। कौशल्या, हाँ, जायसवाल परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपया। हाँ, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, शुभ, हाँ, समारोह टेंट हाउस सोनापुटी की कर ओर से, हाँ, 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के नजर पड़ गे, पुष्पक यान में आथे, डीजल पेट्रोल नहीं लागे, ओकर हेलीकॉप्टर मन के गति से चले, चल रे कहे चले, रुक जा कहे त रुक जाए, एक सीटर मतलब एक सीटर, अब्बड़ अकन बैठबो कहे त बड़ जान बन जाए वो। अइसे मन के गति से आजकल उसने कोनो बना सकथे? कइसे? साइकिल नहीं ढुले तोर मन से, नहीं त बिहनिया ले उठ जाहू साइकिल में, चल बबा तरिया जाना हे, कहो, बबा नहीं ढुले, ते पूजा ही हो जाबे त नहीं ढुले हो। पैडिल मारबे तब तो जही, कइसे? मोटरसाइकिल में पेट्रोल डालबे तब चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मन के गति से चलेगा। देखिस कन्या ल, रावण पुष्पक यान ल रोक दिस, अउ मुग्ध हो गे, सटर चटक गे। अरे दास रे कहाथे, अगर ये कन्या लंका चल दे त जीवन सफल हो जाए। ये कन्या विधाता मोरेच बर बनाए हे तइसे लागथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। है नी? रावण देख के मुग्ध हो गे अउ रावण के नजर नहीं हटत हे, कन्या लेग जाहूं मैं। हाँ, कन्या फूल टोरत हे, उतर गे रावण अउ टाप ले हाथ ला पकड़ लिस गा, चोट्टा हे ना। वो तो जीवन भर चोरी च काम करे हो जी। सीता च ला चोराए, अइसे बात नहीं, ओकर कई ठन केस पेंडिंग रही पहिली के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे दादा, वो अंतिम के पाप ह दिखथे, वो तो वो पार अउ कतको केस कर डारे हो। हाँ, कते ओला गिरफ्तार करही तेला बताओ तो भोसैया चे। जे टियाई जही ओकर बबा नहीं बाँचे, ला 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 बम खतम कर। अउ लंका कते जाबे ते सात समुंदर पार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? टाप ले मंदोदरी ल हाथ ल पकड़ लिस, ला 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 कहि खींचिस गा। छोड़, छोड़ कथे, वो चोट्टा छोड़ही वा। अजरहा के लगे, छोड़, छोड़। अब गा छोड़े छोड़ नहीं किहिस होही गा, अउ कहीं किहिस होही, अब ये कर नहीं बने। हाँ, माता मन के सबले पहिली प्रमुख गारी तोर मुर्दा रेंगे कथे। हाँ, तहन जानदार वो आसमान हो गे कहिके। हाँ, आखिरी वो, तिही चनी रबे त काला इसने पाप करबे, रोगहा तोर मुर्दन रट रट ले फोरथे, इही मन सके हमर पिराथे, नी सकन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्की चंद्राकर के ओर से 11 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अउ आबे आए। अब मोरो गिराहिक ला देखूं त तो हाँसथों, इसने टपकत रही त हमरो जी जुड़ात रहथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रावण टप ले हाथ ले पकड़ लिस अउ कहे लगे, भगवान हम, है नी, तोरे बर, हाँ, मोला बनाए हे, मोर बर तोला बनाए हे। तागा, अइसे कहि के रावण मुग्ध हे, टप ले पुष्पक यान में चढ़िस अउ लेगे लगे आकाश मार्ग से। कन्या चिल्लात हे, "बचाओ!" कहि चिल्लाए लग गे। चोरा के लेगत हे त भगवान ला आराधना करे लग गे, "मालिक, आज ये दुष्ट मोला हरण करके लेगत हे।" रावण अट्टहास करिस अउ कहे लगे, "रे, क्यों घबराती है? मेरे सोन के लंका है।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मंदोदरी ल देख के मुग्ध हो गे रावण। क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो। क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो। अति सुंदर मंदोदरी, भाई देवी देवता के आशीर्वाद हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कन्या ल देख के मोहा गे अउ रावण हरण करके लेगत हे। मंदोदरी रोए लग गे, "बबा, मोला बचा लेते।" साधु मन ला आवाहन करत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भक्ति रहे ना कन्या, भगवान ला आराधना करे लगे, "मालिक, ये मोला हरण करके लेगत हे।" मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी, मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। मैं दुखिया शरण तिहारी, मैं दुखिया शरण तिहारी। व्रत राखों बनवारी। मैं व्रत राखों गिरधारी, मैं व्रत राखों बनवारी। गरगर गरगर चले जात हे। आवाज लगाए लगे, मोर प्राण के रक्षा कर महाराज, मोला हरण करके लेगत हे। अइसे कहिके भगवान के आराधना करत हे, त जइसे भगवान करम लिखे तइसने तो होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लगे मंदोदरी। ओतकी जुवार पंपापुर के राजा बाली आत रहय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया, बाली आगे भैया। देखते ही मंदोदरी को, देखते ही रावण को, अरे मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को, अरे मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। आए हंत जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हंत जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हंत जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हंत जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हंत जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हंत जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। बाली देख डारिस रावण ला हरण करके मंदोदरी लेगत रहा। हे नी, बाली उछई छलांग मारिस अउ पुष्पक यान में चघ गे गा। अब टाप ले धार के कन्या के हाथ ला बाली पकड़ लिस। कहे लग गे, रावण कथे, "बेंदरा गतर के कहा तोला, छोड़ मेरे आड़े मत आ, और आड़े आएगा तो लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूंगा," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अलवा जलवा बेंदरा नी होय ददा वहू हा, ओकर आघू म जे खड़े हो जाय तो ओकर आधा बल ह त बाली म चल देवय, काला घबरही। बाली कहे लग गे, "ते कहात होबे अलवा जलवा बेंदरा होही कहिके।" कइसे कहे रावण? कथे, "तोर पूछी ल धर के समुद्र म डाल दूं, पूछी के धरत ले तोर दसों मुड़ी ल जिमी कांदा पोथी सही उखान दूं," किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जइसे जिमी कांदा पोथी ल पट पट टोर देथे नी, तइसने तोर मुड़ी ल टोर दूं, ते पूछी ल धरहूं कबे ते। कइसे? छोड़ ए कन्या ला। अइसे किहिस नी, कहे लगे, "कन्या मेरी है।" टाप ले वो कन्या के हाथ ला बाली पकड़ डारिस गा। वो कन्या ल देख के बाली झलक मोहा गे दो कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ती अला लला कहिके रावण तीरे, हुप कहिके ये तीरे। अब बेंदरा हुप कही, अब हे नी, कइसे कही अउ? ये ती बाली तीरा तो कन्या ल हुप कहिके, अब ये ती अला लला कहिके तीरे, छोकरी बीच में हो गे हे। ये मन कइसे कर, झगरा होथे दो कहा मन। छोकरी बा, कन्या बर झगरा होय लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मंदोदरी रोय लग गे, आह्वान करे लग गे, "मालिक, ये का दुख ल धरा दे?" हे नी, मैं संत महात्मा के सेवा करत रहेंव, ये दुष्ट मन आ गे हे, हे नी, मोर जीव नी बांचे कहिके भगवान ल आराधना करत हे। मेरे बाग की कलियां सुन करामागति नाही। मेरे बाग की कलियां सुन करमगति नाही चले। मेरे बाग की कलियां सुन करमगति नाही चले। मेरे बाग की कलियां सुन करमगति नाही चले। इस जग में होनी पर किसी का जोर ना चले। मेरे नन्ही गुड़िया सुन करमगति नाही टले। ये बात हे, करम में लिखाय हे ते टलने वाला नहीं। अब एक धार बाली तीरत हे, एक धार, हाँ, रावण, अउ एक घांव दोनों झन संघरा तीर दीन गा, अउ संघरा तीरिन नहीं, ठाड़ चिरा गे छोकरी ह जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठाड़ चिरा गे, अब आधा चलने ले लेग जाते लंका। का करे, मर्डर होगे तब थोरे धरबे, हे नी, कहे लग गे, एक दूसरे ल दोष लगाय लग गे। हत तोरे दोखहा रावण, ते नी आते ते कन्या ल मैं लेगतेंव। रावण कहत हे, हत तोरे बेंदरा, अरे ते नी आते तेला लंका के पटरानी मैं बनातेंव। एक दूसरे ल दोष लगाइन, अउ मरिस दूसरा। दोनों झन आधा आधा चानी ल छोड़ दीन, वो पंपापुर भाग गे, वो लंका चल दिस। ये कन्या, हाँ, मरे परे हे, ओकर आधा आधा टुकड़ा, ठाड़ चिरा गे ते बाँचही वो, कइसे? ये साधु मन कथे, कन्या फूल टोरे ल गे रिहिस, कइसे नी आत हे? तब जाके खोजिन नहीं, त देखथे त दू चानी परे रहय गा। महात्मा मन कथे, "ला चितवा बघवा हटक दितिस, लागथे बइहा का।" अरे चितवा बघवा हटकतिस, त एको कनी ल खखोलतिस, ये तो ठाड़ चिराय हे, आरा चिराय बरोबर। महात्मा ल कहे लग गे, महात्मा देखिस कथे, तब रावण अउ बाली, ये दोनों करतूत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कन्या ऊपर मुग्ध हो गे, कइसे? अउ दोनों झन आवेश में आके एक भुजा ल धर के तीर